ये जगह मार। चलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सब जन के फिर से एक नया वीडियो में। आज हमन एक गेम खेलने वाला हन हमर परिवार के साथ में। तो गेम ऐसे रही, देख सकते हो मोर हाथ में हवय फुग्गा और रस्सी। वीडियो में बने रहो, आज के गेम ला देखू और आज बहुत ज्यादा मजा आने वाला है। और जो जीतही गेम में ओकर लिए दाई इनाम रखे, के रुपया के इनाम रखे दाई? 100 रुपया के इनाम रखे थी। आज देखा पास में दाई पूछबो, आज जे जीतही तेला के रुपया देत हस दाई? 100 रुपया। 100 रुपया देत हे हमर दाई अपन डाहर ले, जे जीतही तेला। अउ ये 100 रुपया के ओकर बाद वो पार्टी दिही आज बाजार हरे तेकर सेती, ठीक है। तो ये 100 रुपया जीतना है आज, तेकर लिए का करे लागी? देखो एमे हवय फुग्गा बहुत सारा, त लाल कलर और ये दे, ये हवय नीला कलर के। त लाल कलर के फुग्गा एक ग्रुप के रही, नीला कलर के फुग्गा एक ग्रुप के रही। और हमर यहाँ देख सकथो रूम हवय एती, त दो ठीक फुग्गा ओ रूम में लाल कलर के और नीला कलर के दो ठो फुग्गा, और ये रूम में दो ठो लाल और दो ठो नीला कलर के फुग्गा। अउ हमर मन के जो है माँ अउ मोर जोड़ी रही, अउ वैसु अउ पापा के। अउ अभी ये रस्सी ला गोड़ में बांधबो। अब देखो आप मन ला पूरा संक्षिप्त में, पूरा मतलब डिटेल में आप ला समझा देथों मैं, हाँ। तो डिटेल में बात ऐसे हवय संगवारी हो, देखो ये हवय नीला कलर के फुग्गा, अब ये हवय लाल कलर के फुग्गा, ठीक है। तेमे दो दो ठो हो गे, दो ठो नीला हो गे, दो ठो लाल हो गे। त ये चारों फुग्गा जो है एक ठो रूम में फुलवो के रखबो, अउ उहाँ जाना है। अउ ये जो नीला वाला फुग्गा है एला माँ अउ मैं फोड़बो, ये लाल वाला फुग्गा है एला पापा अउ वैसु फोड़ही, ठीक है। त एक ठीक रूम के लाल फुग्गा ला तुमन ला फोड़ के आना है, नीला फुग्गा ला हमन ला फोड़ना है। फेर ए रूम में आबो, लाल फुग्गा ल फेर तुमन ला फोड़ना है, नीला ल हमन ला फोड़ना है। अउ ए जगह दू फुग्गा रहिथे, तेल फोड़ना है, अउ 100 रुपया ओकर होगे, ठीक है। एमे लाल वाला है। ए मेर कोई भी कलर के रहा है, फुग्गा रही, दो फोड़ना है, हाथ में इसे दबा के, अउ जस्ट फूटही अउ 100 रुपया होगे तुंहर, ठीक है। जे जगह फुग्गा ल फोड़ही तेल 100 रुपया देबे, ठीक। त चलो संगवारी हो, अभी फिलहाल फुग्गा ल फुलोथन, ओकर बाद गोड़ ल बांधबो, ओकर बाद गोड़ ल बांध के फिर जाही एती ओती। त चलो पहली फुग्गा ल फुलोथन, तेकर बाद मिलथन। त देख सकथो संगवारी हो, अभी जो है फुग्गा ला हमन ह फुलोवत हन। अउ वैसे तुमन ला कौन से कलर के फोड़ना है, याद है नहीं? लाल। लाल कलर के ला तुमन ला फोड़ना है पापा अउ तोला, अउ ए कलर ला हमन ला फोड़ना है माया, ठीक है? ए कलर ला देख सकथो, जैसे ही फूल जाही फुग्गा ह, फिर एमन ला रूम में डालबो। त संगवारी हो देख सकथो, अभी फुग्गा जो है फूल चुके हैं, और दो ठो जो है नीला फुग्गा और दो ठो लाल फुग्गा एक ठो रूम में रही, दो ठो नीला फुग्गा और दो ठो लाल फुग्गा ए रूम में रही। त पहली ओ रूम में जाना है, तब ए रूम में जाना है। अब एला फोड़ के जे विनर रही ते फुग्गा ल फोड़ही फट ले, 100 रुपया वो धरही ना दाई, जे विजेता बनही ते 100 रुपया धरही, ठीक है। हाँ, त चलो अब गोड़ ला बांधे के पारी आगे संगवारी हो। हाँ। त चलो गोड़ ला बांधथन, ओकर बाद अइसन में गदगीद गदगीद रेंग दिही रे भैया, त लफड़ा हो जाही। त देख सकथो, अभी गोड़ ला बांधत हन संगवारी हो। ये दे दे, जल्दी जल्दी बांधो। गोड़ ला बांधे के प्रोसेस चलत हे अभी। चले दे, तोरो गोड़ ला बांध। ये देख सकथो, महू मोर गोड़ ला बांधत हों। निकले मत, तिसने बांधो। गोड़ अगर निकल जाही, मतलब गेम से बाहर। रुक जा, रुक जा, रुक जा। चलो, आप देख सकथो संगवारी हो, दो ठो फुग्गा, ये वाला, रुक जा, रुक जा, तुमन इधर बैठो अभी, यहाँ से गेम चालू होही। चल, दो ठो, रुक जा, रुक जा, पहली मोर फुग्गा रखन नहीं। दो ठो नीला वाला फुग्गा और दो ठो, रुक जा, रुक जा, रुक जा। रेंगाही, रेंगाही, देख, माँ हमन ला कौन से कलर के फोड़ना है? नीला। हाँ, नीला फोड़ना है, तुमन ला लाल। एतिया। त एती देखो संगवारी हो, अभी देखथन हमन ह, लाल कलर के हो गे फुग्गा। त संगवारी हो, दो ठो लाल कलर के, दो ठो नीला कलर के फुग्गा इहाँ रख दो। देखो, वहाँ जा फुग्गा खोजना है, आगे में नहीं मारे, ठीक है? अच्छा। चलो। हाँ, चलना कैसे है? वाह, ऐसे चलना है, इससे। हाँ, क्या पता कूद के कूदे वाला नहीं चलना है। हाँ। कूदे वाला तको चलही। वाह, कूदे वाला नहीं। अब देखो, दो ठो लाल कलर के, दो ठो नीला कलर के फुग्गा इहाँ रखबो संगवारी हो। ये दे, रुक जा, रुक जा, एती रख लेथन सीधा एला। ये दे, दो ठो लाल कलर के, दो ठो नीला कलर के। यहाँ भी रखा गे। चलो, अब चलथन अब, हाँ। यहाँ से जो है मेन गेम की शुरुआत होही। देखो, अब समझ गयो ना, वहाँ जाके हमन ला नीला कलर के फोड़ना है, तुमन ला लाल, फिर यहाँ आना है नीला कलर के, फिर हमन ला फोड़ना है तुमन लाल। अब यहाँ जो पहली फोड़ के निकलही, वो जगह के फुग्गा ल फोड़ही, 100 रुपया ओकर होही, ठीक है? पहली बैठो सब झन, तीन गिनबो तब चालू होही गेम, हाँ, ठीक है? हाओ। भाई की ऐसे रहो, ऐसे लाइन में हो, ये करा, ये करा। हाँ, चलो ना, आप लोग आगे रहो। इस जगह, इस जगह। धीरे धीरे जाओ। धीरे धीरे जाओ। चलो। हाँ, संगवारी हो, अभी देख सकते हो, गोड़ पूरा बंधाए हे, रेंगत नहीं बनत हे। अब हमन ह जाने वाला है रूम में। चलो, चालू करथन अभी हमर भाई गिनही। चलो। एक, दो, तीन। चल मार। मामा नीला चलो। याद है, याद है, फुग्गा। आओ, आओ। जल्दी फोड़, जल्दी फोड़, जल्दी फोड़। आजा, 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 आजा। जाओ, जाओ, फोड़ो, फोड़ो। ए, माँ विनर। जीत गए दादा। 100 रुपया हमार हो गए भैया। जीत गए मामा। 100 रुपया जीत गए वो। आओ। फुल मजा आ गया संगवारी हो। 100 रुपया जीत गए अभी हमारा माँ में है। कौन जीती दाई? हाँ, अउ कौन हारिस हे? ये मन हार गए। अरे, बाबा, तो खेले। हार गए रे भैया। त संगवारी हो, आज के गेम बहुत मजेदार रहिस हे, बहुत मजा आ गए। आज पूछबो कतना मजा आइस माँ? बहुत मजा आइस। भयंकर मजा आ गए भैया। यहाँ देखो, दुकान करना। त देख सकते हो संगवारी हो, आज के जो हमर गेम रहिस हे वो कंप्लीट हो चुके हे। फुल मजा हे, ताबड़तोड़ एंजॉय। अब ये तो 100 रुपया हा काहे मोर हो गया। अगले गेम में दाई तको लेबो, अब दाई तको लेबो अगले गेम में संगवारी हो। अब थोड़ा अलग टाइप से दूसरा वाला गेम चालू करबो। पसीना पसीना हो गए, देख सकते हो एकदम। मजा आइस नहीं पापा? तोला कैसा मजा आइस हे? हाँ? तोला मजा आइस कि नहीं आइस हे? बहुत। तो तोला कैसे मिलत नहीं रहिस फुग्गा? कहाँ का लुकाए रहो तुम? हाँ ना। फुग्गा नहीं मिलत रहिस भैया। संगवारी हो, पापा ने एकदम तीर तीर में रखे रहिस, हमन के वहाँ लुका दे रहिस सब। वो मन के आगू कपाट के जस्ट पीछू में तुहर रहिस। हाँ, आप वहाँ के दिखाई दे रहिस हे ना। ऐसे जाते पट ले फोड़ते साथे सीधा। त हमर गोड़ कतना कल्लइस हे। तब जा 100 रुपये मिलिस हे। कल्लइस वो करहा, तबे जीते न वो 100 रुपया। खतरा मजा आया संगवारी हो। आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ, अउ कौन कौन से गेम ट्राई करना चाहिए एला नीचे कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अगले गेम में दाई लेबो तो कौन से ज्यादा गेम खेलना चाहिए नीचे कमेंट करके बताओ। जल्दी मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।